पत्रस्य कुलेशयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि संहृत्य लोकान् वडपत्रमध्ये शयानमाद्यन्तविहीनरूपं सर्वेश्वरं सर्वहितावतारं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि आलोक्य मातुर्मुखमादरेण स्तन्यं पिबन्तं सरसीरुहाक्षं सच्चिन्मयं देवमनन्तरूपं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि इन्दीवरश्यामलकोमलाङ्गम् इन्द्रादिदेवार्चितपादपद्मं सन्तानकल्पद्रुममाश्रितानां बालं मुकुन्दं मनसा स्मरामि कलिन्दजान्तसितशिलकालीयस्य फणाग्ररङ्गे नडनप्रियं तं तत्पुच्छहस्तं शरदिन्दुवक्त्रं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि शिक्ये निधायाज्यपयोदधीनि बहिर्गतायां व्रजनायिकायां भुक्त्वा यथेष्टं कबलेन सुप्तं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि लम्बालगं लम्बितहारयष्टिं शृङ्गारलीलाङ्कुरदण्डपङ्क्तिं बिम्बादरं पूरितवेणुनादं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि उल्लूकले बद्धमुदारचौर्यम् उत्तुङ्गयुग्मार्जुनभङ्गलीलम् उल्पल्लपद्मायतचारुनेत्रं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि ज्ञानप्रदं पापहरं पवित्रं नित्यं मुकुन्दाष्टकमादरेण सकृत्पठेद्यः स लभेद धर्मं श्रियं च विद्यां च यशश्च मुक्तिम्।